कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरचका साय आनंद कुजूर, साय निकोलस पन्ना और साय कुलदीप तिग्गा और हाँ, निकोलस पन्ना रायपुर ती। रायपुर ती निकोलस पन्ना सिकदस, आनंद कुजूर सिकदस, ईस रायतक चाय बगान ता सिकदस, और कुलदीप सिकदस भोपाल ती। अक्कुन नीम जे अक्कुन बरचका रअदर और बरऊ रअनर, ओर्मारिन एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिचयदन। इन्ना नम्है टॉपिक रई कछनखरना गही कि अक्कुन झारखंड नू का दूसरा नन्ना राज्य नू सरना धर्म कोड गही या आदिवासी धर्म कोड गही बहुत जोर शोर से आंदोलन मना लगी और डिमांड नना लगनर आलर का नम्है कुँड़ुख़र चाहे आदिवासी कि आदिवासी नू ओन्टा धर्म कोड मन्ना चाहिए। तो नम्है आदिवासी नू दो किसिम की विचारधारा रई। आधार बअनर कि आदिवासी धर्म कोड मन्ना चाहिए, आधार बअनर सरना धर्म कोड। तो आपस नू ई विचारधारा के लेकर के धर्म कोड अलग-अलग नेना के लेके मतभेद रई। तो नाम जे भी नम्है जिया नू रई, आदिवासी धर्म कोड चाही का सरना धर्म कोड, अदिन एकदम बेहिचक जिया ता कत्थन कछनखरोत। और एन्देरगे नाम अदिन सपोर्ट नन्दत का सपोर्ट मल नन्दत, अदी बारे नू तेंगोत, अदी की महत्व और अदी ती लाभ हानि इबड़ा गही बारे नू कछनखरना रई। तो होरमिन ती पहले एन मेख़दन निकोलस पन्नासिन। भाई, निंगन एन परिचयदन कि टॉपिक की पत्त नू नीन कत्था तेंगके। बहुत बहुत धन्यवाद नेमास भाई। आवाज मेंदरा ली तो? हाँ, मेंदरा ली, मेंदरा ली। हाँ। ई थोड़ा सरना धर्म कोड ही बारे नू थोड़ा कंफ्यूजन रई। आंगे ती एम ओंगोल मीटिंग उक्कस मिशन रायपुर नू कि अगर नम्है आदिवासी मझी नू धर्म कोड ही नामे ती अगर कोई जिक्र मंजा होले नाम एन्दरा लिखोत। तो बहुत आलर तेंगियर कि नमा गे आदिवासी कोड लिखना चाहिए। एन्देरगे कि धर्म कोड जो रई आद ओन्टे पहचान मनी और सरना कोड लिखोर होले पर्टिकुलर जो सरना धर्म ही अनुयायी हिकनर या सरना धर्म ही जो परिपालन रई are particular ओन्टे ग्रुप वालो लीड मनी। जबकि आदिवासी धर्म कोड होले आद विस्तृत मनी और जमा आदिवासी वर्ग अबुन आद चिओची। आगे ई संकीर्णता और ई विस्तृतता अबुन समझाना रई कि धर्म कोड नू सरना धर्म कोड लिखना चाहिए या आदिवासी धर्म कोड। आदिवासी धर्म कोड नू बहुत क्लियर ईद मनो कि अइय्या जो भी अपन अपन अंगीकार नंजका नर धर्म, चाहे आर सरना कोड नू, सरना धर्म रअनर, चाहे आर क्रिश्चियन रअनर, चाहे हिंदू रअनर, चाहे जो भी अपन अपन मान मर्यादा रअनर, आर बहुत विस्तृत मनी आदिवासी धर्म कोड। आगे एंगा लग्गी कि नमा गे डिमांड नन्ना चाहिए, नमा गे मन्ना चाहिए आदिवासी धर्म कोड, ना कि सरना धर्म कोड। एन्देरगे कि दोनों ही प्रकार ती गा नाम प्राकृतिक पूजा नन्दत हिके, मन मास ही चाहे और दूसरा प्रकार ही। पर्टिकुलर सरना धर्म कोड नू होले आ तेंगा गे लग्गी कि ई जो कुछ वर्ग नन्नर, कुछ नम्है कुँड़ुख़र चाहे दूसरा जैतर हूँ आदिवासी वर्ग वाला, आर मात्र सरना धर्म मन्नर, ना हिंदू तरा कई, ना क्रिश्चियन तरा कई, बहुत अच्छा बात है। लेकिन अगर अदी बनिस्पत आदिवासी धर्म कोड मन्ना होले आद ज्यादा बेहतर मनो पाकी इदी तुलना नू, एंग्है एतरेम बअना रई। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। लेकिन एंग्है ओन्टा सवाल रई कि जे आदिवासीर आदि धर्म बआ चाहे सरना धर्म कोड, मतलब सरना धर्म जे मनाबअनर या प्राकृतिक धर्म मनाबअनर, तो नम्है निकोलस पन्नास गही बअना रई कि अगर ईसाई आदिवासी, चाहे हिंदू आदिवासी, जैन और बौद्ध धर्म रअनर, 1911 ता जनगणना गही रिकॉर्ड में एरोय होले कई ठो धर्म नम्है आदिवासी रअनर, कुँड़ुख़र हूँ रअनर। तो आर गही जे हूँ पहचान ख़क्खरओ, आदिवासी धर्म रआ ख़ने। तो लेकिन एंग्है जियन ओन्टा सवाल बरआ लगी कि ईसाई धर्म चाहे हिंदू धर्म मन्नर, आर गही गा ओन्टा धर्म रई, जैसे ईसाई धर्म रई, हिंदू धर्म रई, तो आर गही गा ओन्टा पहचान रई दिम। लेकिन ये जो पहचान नाम आदिवासी ने अलदत, अन्य आदिवासी ने अलदत, नेखय धर्म गही कोई पहचान मल्ला। जैसे अद्दी धर्म नू रअनर, प्राकृतिक धर्म नू जे प्योर रअनर अक्कुन एकअम दूसरा धर्म नू मल्ला केरका, ईसाई नू चाहे हिंदू नू चाहे बौद्ध नू। तो अन्ने आलर गे ओन्टा धर्म नेतारआ लगी। तो एंग्है ख्याल ती अगर सरना धर्म कोड नू ख़क्खरओ तो ने ईसाई धर्म मन्नर चाहे हिंदू धर्म मन्नर, आर गे कोई फरक मा पड़ारओ, आर ईसाई नू मनो, ईसाई धर्म नू तम्है कोड लिखओर, लेकिन जाति नू आदिवासी लिखओर। तो आदिवासी स्टेटस नू कोई फरक मल पड़ारओ, नन्ना धर्म नू रअनर। तो सरना धर्म हूँ ख़क्खरा, तो एंग्है ख्याल ती कोई दिक्कत मल मनो, काहे कि आद अन्ने आलर गे रई ने, नेका अक्कुन धर्म मल्ला, एकअम धर्म मल लिखनर। तो एकासे बात है कुलदीप भैया थोड़ा सा। भाई, ना रई, ई पत्त नू ओन्टे दुई ठो टर्म रई, ओन्टे गा सरना धर्म और ओन्टे आदिवासी धर्म। यदि बैकग्राउंड एरे होले और यदि वोकाबुलरी एरे होले और ई टर्म रई, ये जो शब्द रई, ई तो ते संकुचित मनी काली सरना, लेकिन अक्कुन तो कार्रवाई नंजकनर, अक्कुन बहुत आगे बढ़ार केरर। लेकिन सहमति जे अलग-अलग स्टेट नू इतना प्रचार प्रसार मल नंजकाचर, आ हिसाब ती एन्दरा का कुछ समुदाय, कुछ स्टेट ता आलर, राज्य ता आलर कटिक बिझरा पोल्ला लगियर। एंग्है विचार ती गा सरना धर्म कोड भले भी मीनिंग कटिक संकुचित मनी, लेकिन अक्कुन बृहत, मतलब कि अक्कुन रूप धारण नंजकी केरकी, इदिन किम यदि होआ की बाकी स्टेट ता आलारिन, या तो संगठन तारिन, या तो जे भी राज्य तारिन रअनर आलर, नम्है कुँड़ुख़ आलर, या तो नेता रअनर, आरिन कन्विंस नन्ना रई। और मीटिंग होअर की ओन्टे सहमति जताबअना रई, और मतलब कि इदिन पार्लियामेंट पास नन्ना रई, और मतलब कि नमा गे धर्म कोड ख़क्खना रई। इद ओन्टे एंग्है बअना रई। लेकिन एंग्है बअना रहचा, जब आदि धर्म रहचा, तो आदिवासी ओन्टे एन्दरा का ओन्टे नम्है ओन्टे पहचान मनी काली ओन्टे चिन्ह, जाति ही। लेकिन जाति और धर्म दोनों अलग-अलग मनी। इंसान के नाम फॉर्म भरना नौकरी गे, या तो नीम चीज गे। अक्कुन नमा गे, अक्कुन ढेर बग्गे आदिवासी क्रिश्चियन धर्म अपनाचकनर। कुछ विधि विधान, जे एन्दरा धर्म विधि बअनर, अन्नु चेंजेस रई। तो अन्नु कुनिर सरना धर्म ही पालन नन्नर, क्रिश्चियन हिकनर, लेकिन कुछ चीजें अमरी काली, आधा ईर मनोर क्रिश्चियन, आधा ईर मनोर सरना, लेकिन आदिवासी गा आदिवासी दिकिम रअनर। लेकिन एंग्है बअना रई कि यदि आदिवासी धर्म मल उइया कि आदि धर्म उइका होले बहुत अच्छा मनो काहे। एन्देरना कि बाकी स्टेट ता आलारिन हूँ नमा गे कन्विंस नना गे बहुत आसान मनो काहे। इद एंग्है बअना रई। तो ओन्टे विरोधाभास, एक डाइकोटोमी दिमाग नू एंग्है चलरआ ली, है ना? लेकिन अक्कुन जे कार्रवाई मंजकी रई, अक्कुन जे स्थिति अंड़सकी रई, इन्नु कोई फर्क मल्ला। अक्कुन मान लिया नाम कन्विंस नना ओंगकत बाकी स्टेट ता आलारिन और जो विचारधारन मल बुझुरआ लगनर सरना धर्म ही, आरिन नमा गे कन्विंस नन्ना रई। इद एंग्है बअना रई, पहला। हाँ, बहुत दव कत्था। मन्नर होले सीधे आदि धर्म। आदिवासी मल बअनर की आदि धर्म। बहुत अच्छा बाचका है। क्या आदिवासी धर्म बआ ख़ने नाम कोई पर्टिकुलर एरिया, क्षेत्र, जैसे झारखंड नू बग्गे सरना धर्म की बग्गे असन प्रचलन रई, या तो बग्गे असन डिमांड रई बआ, झारखंड नू सबसे ज्यादा रई, लेकिन आदिवासी बआ ख़ने गा गोट्टे हिंदुस्तान ता आदिवासी, गोट्टे हिंदुस्तान ता आदिवासी गे मला धर्म कोड ख़क्खरओ। तो निंग्है बअना के हिसाब से सरना धर्म की अतिरिक्त कोई दूसरा आदि धर्म चाहे प्राकृतिक धर्म मन्ना होले जादे सपोर्ट ख़क्खरओ, कहें पूरा इंडिया ती ख़क्खरओ। एन्ने बअना मला। एन्ने में बआ, एंग्है विचार इदी मन के बआ। या तो आदि धर्म, या तो प्राकृतिक धर्म। बहुत लेकिन आदिवासी मल मन्ना। हाँ, बहुत अच्छा, इदे एक निंग्है सोच हिके, और मतलब कि बहुत अच्छा रई, इन्नु विवाद मल मनो बआ, विवाद ई, माने दूसरा आलर जैसे गोंड़ीर हूँ रअनर और मीनर रअनर और तरह तरह की और भी किस्म की जाति और जाति विशेष कर रअनर, आर सरना धर्मन बहुत ज्यादा आलर सपोर्ट बहुत अलग मल ननर दूसरा जातिर, भले आर आंदोलन के रूप नू अक्कुन अगर बहुत ज्यादा हाईलाइट मना, तो लेकिन आर गे जिया नू गा रई, जिया नू रई कि रई झारखंड ता आलर सरना धर्मन तम्है राजी ता हिसाब ती आर चला हनी ने आबेदनर। लेकिन जिया नू गा रई आर गे कि भाई एम्है जे एमन बाईपास ननर आर गे, जैसे गोंड़ी रअनर, गोंड़र कोया कोने बअनर तम्है धर्मन या गोंड़ी धर्म बअनर। तो आर गे अगर आदि धर्म मन्ना या प्राकृतिक धर्म मन्ना होले सपोर्ट अच्छा करो, कहें आर गे ख़क्खरओ। लेकिन जैसे निकोलस भैयोस बआलियस कि सर, आदिवासी धर्म मन्ना चाहिए। तो नीन अन्नु बाचकय कि आदिवासी धर्म मल मन्ना चाहिए। तो एंग्है ख्याल ती हूँ आदिवासी धर्म गा मल मन्ना चाहिए। एन्देरगे का आदिवासी धर्म, आदिवासी नू बहुत तरह के आलर मन्नर, बहुत अन्य आलर हूँ आदिवासी रअनर, ने जे ईसाई रअनर, हिन्दू रअनर, बौद्ध नू रअनर, जैन नू रअनर, इबड़ा गुट्ठी नू हूँ रअनर, आर हूँ आदिवासी हूँ। तो आदिवासी अगर धर्म नीन मेचकय, होले या तो एन्देर मनो का आदिवासी आलर गही तो विशेष धर्म हिके और मने ओन्टा पर्टिकुलर जाति गही, आदिवासी जाति आलर गही धर्म हिके एन्ने मनो को। और निंग्है जाति हूँ आदिवासी हिके और धर्म हूँ आदिवासी मनो को। होले एन्देर मनो कि नन्ना जे धर्म मनाबआ लगनर अक्कुन, रअनर, ईसाई नू, हिन्दू नू, और जैन बौद्ध गुट्ठी नू, आर गे थोड़ा सा दिक्कत मनो, दिक्कत ईद मनो कि भाई कल को बओर की आलर की एरा ईर आदिवासी मलनर, अवंगे ना ईर जे है ना आदिवासी धर्मन मल मनाबआ। काहे कि ने अक्कुन जे एन जनगणना 2011 ता ईरका सेंसस, तो जनगणना 2011 नू 50% ती हूँ बग्गे रअनर अन्य धर्म नू। माने आदि धर्म या प्राकृतिक धर्म नू आदिवासी धर्म ती खंडरो कालो, आर गा टिबो की मल और बग्गे आलर। ईसाई नू बहुत आलर रअनर, बौद्ध नू रअनर, नेका जैन धर्म ती अइय्या ती मंजकी। आर गा फिर से प्राकृतिक धर्म नू, आदिवासी धर्म नू मल, आर ईसाई नू रअनर, ईसाई नू रओर, हिन्दू नू रअनर तो हिन्दू नू रओर, बौद्ध नू रअनर तो बौद्ध नू रओर। तो नेला एन्देर मनो का ने दूसरा धर्म नू रअनर और आदिवासी धर्म कोड ख़क्खरा, होले आरिन आलर बआ ओंगोर कि ईर गा आदिवासी धर्म मल मन्नर, माने कि ईर आदिवासी मलनर, ई किसिम गही ओन्टा विवाद बरओ। तो अवंगे ना सबसे उत्तम रई कुलदीप भाइयोस जे बाचस कि आदि धर्म या तो प्राकृतिक धर्म मन्ना चाहिए, तो बहुत उत्तम रई। एंग्है ख्याल ती गा सरना धर्म हूँ अगर बरचा केरा, होले हूँ दिक्कत मल मनो, दूसरा आलर गे दिक्कत मल मनो, जे दूसरा धर्म मन्ना। काहे कि सरना धर्म पर्टिकुलर अन्य आलर गे ख़क्खरा लगी ने जे कि ईसाई, हिन्दू या अन्य धर्म नू मल्लर। तो ईसाई गुट्ठी जे रअनर, हिन्दू नू जे रअनर, आर गे कोई फरक मल पड़ारओ इत्रु। हाँ, लेकिन ई जरूर रई कि कुलदीप भाइयोस एकासे बआलदस कि दूसरा राजी ता आलर, जैसे बंगाल ता आलर, राजस्थान ता आलर, हरियाणा ता आलर, आर सरना धर्म जल्दी एक्सेप्ट मल ननोर। तो विवाद की स्थिति पैदा मनी और एक हाँ, झारखंड जरूर एक, झारखंड नू, उड़ीसा नू, मध्य प्रदेश नू कुछ हिस्सा। तो लेकिन व्यापक अगर सपोर्ट चाहिए, पूरे इंडिया की सपोर्ट चाहिए, तो हमारे साथ होना की चलना पड़ा। होले अदी खतरी के आदि धर्म या प्राकृतिक धर्म भी सब बहुत उपयुक्त और बेस लगदम। तो हनी निकोलस भाइयो, नीन एन्देर बआ बेद्दय, निकोलस भाइयो? एन दियो कत्थन मेंजकन और बढ़िया समझारकन, बहुत अच्छा क्लियर नंजकादर नीन। लेकिन उइया है एतने बअना रहचा बुझुरना ईद हिके कि आदि धर्म यानी कि सरना धर्म गने मिलना जुलना। तो दूसरा जो धर्म मनआ ना, हिंदू, मुस्लिम जो भी, तो आद गा आदि धर्म मल्ली। आगे ती लीगली एरे होले, किसी ती के। तो एंग्है सोचना रहचा, एंग्है विचार ती कि आदिवासी धर्म कोड मन्ना चाहिए, भले असन ब्रैकेट नू अपना अपन धर्म जो मन्नर अदिन लिखना चाहिए। होले आदिवासी धर्म कोई भी मान सकता है, संवैधानिक हिसाब से आदिवासी एकअम धर्म हूँ मना ओंगनर, आदिवासी एकअम धर्म हूँ मना ओंगनर। अइय्या कोई विधिक रूप ती या संवैधानिक रूप ती कोई दिक्कत मल्ला। और अगर नीन सरना धर्म लिखदय, लेकिन मनदय क्रिश्चियन, तो विरोधाभास वाला स्थिति निर्मित है। तो एंगा गे लग्गी कि वो थोड़ा सा असुविधाजनक है। तो आदिवासी धर्म लिखा कि बाकी ब्रैकेट नू जो भी अपना मानता है उसको लिखो, लेकिन आदिवासी धर्म कोड में कई सब लेजर हो सकता है, सब कोड हो सकता है। तो आदिवासी आलर गे सरना कोड ही अपेक्षा एंग्है सोचना है कि आदिवासी धर्म लिखना चाहिए, आदिवासी कोई भी धर्म मान सकता है। हाँ, कुलदीप भाई। हाँ। एन इन्नु एक भविष्य गे, भविष्य ती लॉन्ग टर्म दृष्टिकोण ती एरोय। नमा गे अक्कुन जैसे कि आलर जोर थोर इन्द्रिम हूँ गड़बड़ काम नन्ना तेकर इतिहास लिखना चिअनर बा। लेकिन नम्है आदिवासी ई भारत राज्य नू शुरू ती मिसन रअदत, मूल निवासी हिकदत बा, आदि। हाँ। तो ई शब्द ने धरअदन बा, है ना? तो ई आदि धर्म शुरू ती जे आस्था रई, ठीक है? जैसे ही एकासे नम्है झारखंड नू, छत्तीसगढ़ नू, मध्य प्रदेश नू, पूरे हिंदुस्तान नू जैसे धर्म प्रचार नंजस क्रिश्चियन आलर ही, कुछ आलर चल केरर, एन्देर ना कि विकास के काम नना शुरू नंजर, सामाजिक विकास के, है ना? और वो हर प्रकार के ओवरऑल डेवलपमेंट। जो मिशनरी नंजर एरर कुछ आलर क्रिश्चियन धर्म अपनासकनर, ठीक है, बहुत अच्छी बात है। एका तरा आर गे बढ़िया लग्गिया, चल केरर। ई हेद्दे ना आदिवासी हेद्दे ना हिंदू अंड़सियर, ना मुस्लिम आलर अंड़सियर, ना बाकी और जैन आलर अंड़सियर, है ना, जैन गुट्ठी बहुत ख़ोख़ा बरचा। तो ई डहरे मल एथरा ख़ने जाको क्रिश्चियन धर्म अपनाना शुरू नंजर, है ना। यदि आप जशपुर क्षेत्र ता नीन इतिहास उठाओ की एरोय, है ना, होले एकाल के खड़कोना नू बरचर, जशपुर ता बेलास जो रहचर, इसन पाँच जन बेलार रहचर सरगुजा नू। तो सरगुजासी राजासिन बआलियर की महाराजा, बाकी नम्है इतरा जशपुर ता और छोटे-छोटे इतरा राज्य रहचा। तो आर राजर आसी अधीन नू रआ लगियर। तो एन्ने अक्कुन क्रिश्चियन आलर बरचर तरा एकाधिकार जमा बरचर, ताम जे भी तरा आर ही हृदय परिवर्तन मंजा, आर ही विधि विधान, आर ही कर्मकांड जे भी पूजा पाठ ही अदिन शुरू नना शुरू हेलरा। होले आ नम्है भक्ता भाईयोर, नम्है सरना भाईयोर, ईर रहचका बसका रहचर, नम्है शुरू ता आस्था नू। तो ई कॉन्सेप्ट चिच्चर की सरना एरे होले आदिवासी, आदिवासी टर्म से एका ख़ने शुरू मंजा, बहुत हुल्लो परिया ती। आदि, आदि, वासी, मूल निवासी। तो इबड़ा गुट्ठिन धारणा यदि नाम वाकई नू आदिवासी हिकदत नी, होले आदिवासी नाम, ठीक है, नाम ओन्टे खोड़हा ता आलर तक जाति मंजा केरा। आद ओन्टे नम्है पहचान मंजा केरा पूरा दुनिया नू। यूएनओ चिल कालोय, एसन दिम चिल कालोय मीटिंग गे, होले मेनोर नम्है राजनेतारिन, प्रधानमंत्रीसिन, या तो राष्ट्रपतिस कॉल होले, कि निम्है आदिवासी रे समस्या एन्दरा हिकी। बैकवर्ड आलर जे रअनर जे हर प्रकार से सुविधा ती वंचित रअनर। तो आद एन्दरा अन्ने का विकास, अभी वेल डेवलप कंट्रीज रई, और डेवलपिंग कंट्रीज रई, और अंडर डेवलपिंग कंट्रीज रई। तो दुनिया यदि ओर्मारिन साथ होअर की चल रई, और विकास ही दृष्टिकोण ती रई, ओवरऑल डेवलपमेंट हर दृष्टिकोण ती। जैसे कि विदेश तर बरनर इसन रिसर्च गे वा। इसन बरनर की पद्दा नू रअनर, एन उदाहरण चिआ अदन देवास ता, देवास नू ओन्टे मैडम रहचा, है ना? तो देवास ता आ टीचर, आर हेद्दे आद मल रहचा, आद सीधे पद्दा चल केरा। पैरी चोअनर एका लेखे नम्है आदिवासीर, और एका लेखे ब्रश नन्नर, एका लेखे नोड़नर मुझनर, एका लेखे चूल्हा लदनर, कट्टू लदनर, आसमा मेखनर, आलर नोनतअनर मोख़तअनर, आलर ही रिझ रंग नन्नर, साल भर नू त्योहार बरई, पूरा ऑब्जर्व नंजर की केरर। ये पंचायत राज जब बअर नी, ये बहुत प्रभावित मंजका विदेश ता। लेकिन जब इसन बरचा की आ लेडी एरिया इसन रिसर्च नंजा, ख़ने एरियर बआ कि मंडी खटना ती आगे, खन उठरी कमान उठरी, सब्जी खंडी के ख़ोख़ा, मान लिया, मंडना ती आगे नोड़नर कमान नोड़नर, ख़ोख़ा नोड़नर कमान नोड़नर, एका लेखे किस किस चीज डिस्पोज नन्नर। तो इबड़ा यदि जाति नू नाम पक्का रअदत, होले आ रखनर चिनर की मतलब कि हाँ, ईर ही तम्है ओन शासन रई, रूल रई, और अदिन मना लगनर, रीति रिवाज रई, मनते बरआ लगनर। तो अक्कुन क्रिश्चियन धर्म बरचा होले अन्नु कुछ अलग चल केरा। सरना धर्म ही कुछ विधि विधान रहचा, अम्बरा केरा। जैसे करम परब विधि। ख़ीरी तेंगा लगियर ख़ने एम काले कुम मेना गे, पद्दन तलोरा नू। देरी मना कालिया ख़ने आगे बाबा एन्दरा बआलियर, दसुल्ला काम गे काना रई। होले जे क्रिश्चियन धर्म अपनासकनर आलर रओर। अरे, अरे हिंदू रई के अमा काला। आर ही कॉन्सेप्ट हिंदू, मुस्लिम, जैन, एन्दरा हिके पता मल्ला, है ना? धराइति इति धर्मा बअनर नी, कि नाम एका लेखे अलग-अलग आलत रअदत, दुनिया संसार नू धरती ती जुड़का रअदत, अदी ही वास्ते नम्है एग्जिस्टेंस रई, अदिन आलर मल बुझनर। अदिन की मेन बअदन कि नम्है आदिवासी नाम हिकदत, होले नम्है आदिवासियत अदिन मल भूलना चाहिए। आस्था प्रकृति नू रई, प्रकृति नू अलग-अलग चिन्हा रई, या तो चंदो रई, चंदो रई अदिन मुस्लिम आलर होचर केरर, नम्है बीड़ी रई, बीड़ी नम्है उर्बस उरस, आद मल्ला होले एन्दरा हूँ मल्ला। ईर नम्है ओन्टे आधार हिके। और नाम अपना आदिवासियतन अख़अर, विशेषतन अख़अर, खासियतन अख़अर, और अपना ख़ल्ल उखड़िन अख़अर, जंगलन अख़अर, जमीनन अख़दत होले बीड़ी जे नाम मनदत नी, आद भरपूर नमा गे आशीर्वाद चिओ, कृपा चिओ, नाम ई धरती संगे जुड़का की रआ ओंगदत। एन्देर की बेगर बीड़ी ही बिड़ना और ई रोशनी जब तक ई ख़ेख़ेल नू मल पड़ारओ, तब तक ई जीव जंतु जे संसार नू रई नी, जैसे कि बअनर नी, आप, धार्मिक आलर बअनर, ये थियोलॉजी गुट्ठी नन्नर, या दैविक शास्त्र, ई शास्त्र बअनर बआ, फिलोसॉफी बअनर बआ, इन्नु एरा बआ, इन्नु एरोय होले बहुत विस्तृत रूप ती नाम अलग-अलग धर्म, अलग-अलग क्षेत्र नू जे एन्दरा बअदत नाम, कल्चरल एंथ्रोपोलॉजी बअदत, अपना नाम अख़आ ओंगदत। तो बैकग्राउंड बल्लोय होले नाम इदा डिस्कशन और इदा विभेद और बहुत प्रकार के विचारधारा उरखी। आंगे ती एन बआ बेद्दन कि ऐतिहासिक चीजन नमा गे मल भुलना चाहिए, नम्है मूल निवासी एकदा तो मल भुलना चाहिए, नम्है बीड़ी बिनको चंदो मल भुलना चाहिए, प्राकृतिक जल जमीन और नमा ख़ल्ल मल भुलना चाहिए। इदी संगे नमा गे जोड़का की रअना बहुत जरूरी। आलर एन्देर सोचनर, आलर ही अलग-अलग विचारधारा रई, अन्नु खटरनर कानर। तो ओन्टे विचार मना पुल्ली। आंगे ते एंग्है बअना रई, नेकिम हूँ बेड़ा उठाबस कानर, संकिम आंदोलन उठाबस कानर, और दुख कष्ट संकट सहा लगनर की नमन प्रेरित ननर की भाई नीन जगरा कला, एजरा, चोआ, और एसन निंग्है अन्याय मनाली, प्रकृति की शोषण दोहन मनाली, अदिन इजा, निंग्है आस्था या विश्वास रई, तो नीन में प्रेम तुज्जा, बीड़ी ओर्मर गे हके, चंदो ओर्मर गे हके, हवा ओर्मर गे हके, अन्नेम निंग्है मन मास, ख़ल्ल उखड़ी, अम्म ओर्मर गे हके। तो ईद ओर्मर गे ख़क्खरना चाहिए। तो जब यूएनओ नू मीटिंग मनी, असन के मीटिंग मनी, आदिवासी डेवलपमेंट के, अमेरिका नू आदिवासी रअनर, अफ्रीकन कंट्रीज नू कला असन ख़क्खरओर बा, कंबोडिया नू कला ख़क्खरओर निंगा गे बा, उर्मी अफ्रीकन कंट्री नू पूरा नम्है आदिवासी लिंक रअनर। तो एंग्है बअना ईद हके कि नम्है विशेषता, नम्है आदिवासियत, अदिन होअर की नम्है सोच कमना रई। मताले नाम फटकार। बहुत बहुत धन्यवाद, बहुत सारा चीजन क्लियर नंजके। नाम तो मूल आदिवासी अदी के बारे नू, अदी की जड़, और मूल नमा के मल भुलना चाहिए, इदिन स्वीकार आना चाहिए, बरकरार रहना चाहिए, और यह आस्था प्रकट नना। तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। तो भाई आनंद कुजूर, निंगन ई डिस्कशन नू, चर्चा नू। धरम तंग्है अड्डा नू मनी और जाति संप्रदाय आ तंग्है अड्डा नू मनी। जाति गने धर्म नाम ओन्टेन जोड़ओ चिओत होने से एंग्है ख्याल ती थोड़े भविष्य नू शायद असुविधा हूँ मना ओंगी नम्है आलर गे। एन्देरगे कि अक्कुन नम्है कुँड़ुख़र का आदिवासीर क्रिश्चियन धर्म नू हूँ बहुत बग्गे संख्या नू अड्डा अड्डा नू रअनर। और धर्मन खाली कुँड़ुख़र एकला का आदिवासीर एकला क्रिश्चियन धर्म नू कोरचकनर अन्ने हूँ कत्था मल्ली। एम्है बंगाल नू बंगालीर हूँ रअनर क्रिश्चियन नू, नेपालीर हूँ रअनर, बिहारीर हूँ रअनर, का बड़ाई गुट्ठी बअनर एन्दरा एन्दरा अबड़ा भी रअनर। अक्कुन विशेष करके यदि आदिवासी धर्म कोड यदि एकला यदि पास मनो कालो, होले अन्ती जे क्रिश्चियन नू रअनर और दूसरा धर्म नू रअनर, अरे अबड़ार ही भविष्य नू सरकारी लेवल ती जे कागज पत्तर ही विषय कारबार मनो, होले आर गे असुविधा मना ओंगी एन्ने एंगा गे जिया नू शंका बुझारी। तो अक्कुन एम्है तरा एकदम होने से जो ई एरिया नू, डुअर्स तराई एरिया नू बओन होने से बहुत बग्गे संख्या नू नम्है आदिवासीर विशेष करके डुअर्स तराई नू गा इस्ता जनसंख्या ही हिसाब ती मोटा-मोटी अनुमानिक बअदन 80% माने कुँड़ुख़र दिम रअनर आदिवासी ही भितरे नू। और कुँड़ुख़र ही भितरे नू मैक्सिमम संख्या अबड़ार क्रिश्चियन नू कुम रअनर। लेकिन अक्कुन यदि विशेष करके जो ऑल ओवर इंडिया तौर ती कि आदिवासी धर्म कोड मनो और ख़ोख़ा नू एम सरकारी इन्द्रिम कागज पत्तर फिल अप नन्ना पड़ारओ, होले एम क्रिश्चियन धर्म अगर लिखदम, होले असन तुम लोग तो आदिवासी नहीं है, एन्ने किसिम कत्था अगर असन ख़ोख़ा चुई, होले इसन माने मुश्किल मनो कालो। अंगे ती एन्ने सब चीजन हूँ बहुत माने दूरदर्शी हिसाब ती चिंता भावना ननर की जे सरना धर्म कोड मनो का आदि धर्म कोड मनो आदि। निकोलस भइयो, तो फिर और एकासे बात है आगे हाड़ी नीन। एन आनंद भैया से कत्थन हूँ ध्यान ती मेंजका। अच्छा। आसी विचार बुझुरकन है कि अगर सरना धर्म कोड लिखते आदिवासी और सरना होले लीगली दिक्कत गा एथरा ली, ये जो क्रिश्चियन है, ये रे आदिवासी मल्लर, आगे शासन तरती जो भी सुविधा ख़क्खरआ ली आदिवासी गे, एरगे मा ख़क्खरना चाहिए। तो इदी आगे जाके बेशक आपत्ति मनो कि आदिवासी ही धर्म हिके प्रकृति, और प्राकृतिक धर्म हिके ई सरना धर्म। तो एंग्है विचार ती वर्ग आदिवासी धर्म, आदिवासी धर्म। आदिवासी धर्म नू कई प्रकार ही मनी, आर ही अनुसार आर ही मान मर्यादा मनी, अदिन स्वीकार नना, और संविधान नू व्यवस्था रई कि आदिवासी कोई भी धर्म मान सकता है। तो आदिवासी वर्ग वाला सरना धर्म कोड एन्देर लिखो। आगे एंग्है बहुआयाम समर्थन इदी हिके कि कि धर्म विशेष उल्लेख मा मनर की आदिवासी धर्म। और अधिक विश्लेषण हिके कि इसमें कई धर्म जुड़ सकते हैं, उसको उल्लेख करने की जरूरत नहीं। जनमानस नू इदिन चर्चा रई, एंग्है नू हूँ शंका रई, जमर नू शंका रई, अगर निकोलस पन्ना आदिवासी धर्म कोड, सरना वाला कोड लिखो, अरे नाम तो क्रिश्चियन है, मानता भी है, फिर कैसे अपने आप को सरना लिखता है? ये तो विरोधाभास है। तो ई ती सार्थक मा इतरी, तर्क संगत मा लग्गी और विवेकपूर्ण मा लग्गी। एंग्है सोचना हिके कि आदिवासी के आदिवासी धर्म लिखना चाहिए और अइय्या कोड नंबर जो भी ख़क्खरो, लेकिन अदी मीनिंग मनो कि आदिवासी कोई भी धर्म मान सकता है, उसका कोई एक पर्टिकुलर उल्लेख नहीं है आदिवासी धर्म। ईद बहुत ही शब्द हूँ विभेद उइये मला, होले आगे जाके इदी विकृत रूप उरखी। हालांकि अक्कुन बअनर जम्मर कि अगर सरना कोड लिखोर होले कोई खतरा मल्ला, लेकिन शाब्दिक अर्थ आगे चलरअर की इदी दुष्परिणाम बहुत स्पष्ट एथरा। कोई भी जानकार आलर मेनोर होले होदी जो तर्क वितर्क उइयोर होले ओन्ने मुरुख। सरना धर्म प्राकृतिक पूजा हिके, बिल्कुल सही कत्था हिके। नम्है कुँड़ुख़र हूँ अस्तारिम हिकनर, प्राकृतिक पूजा वाला हिकनर। लेकिन आगे सभ्यता ही विकास क्रम नू नाम आगे बढ़रकत, क्रिश्चियन धर्म बरचा, अदिन जुड़रकत, लेकिन नाम आदिवासी परंपरन मल्लम बिका, अदी नीति नियम इन्नोटी मल आदत, पूजा पद्धति जरूर बदलार केरा, अक्कुन ता हिसाब ती। तो सरना धर्म तनिक नमा गे आगे चल के शंका लग्गी। आगे एंग्है विचार और तर्क रई कि निकोलस पन्ना आदिवासी वर्ग, धर्म कोड आदिवासी धर्म, और उस आदिवासी धर्म में सभी धर्म आते हैं, चाहे उसकी मर्जी जो सो भी माने। आगे नमा गे ई कत्थिया नू, ई अधिनियम नू अगर नमा गे अगला सेंसस नू कोड जोड़ता रहे, जोड़े नमा गे इदन बहुत ही विस्तृत रूप से समझाना ही जरूरत है। इतने में भाविक धन्यवाद। हाँ, तो इदी ती पहले कि एन कुछ बआ बेद्दल कल ख़ोख़ा, आनंद कुजूर से मौका चाहिए। बुखार बहुत आदिवासी बहुत इसी बारी हूँ बआ लिक्कन। एम्है ये बंगाल, कुछ बिहार जिला बआ का, जलपाईगुड़ी जिला, दार्जिलिंग जिला का, या एम्है अलीपुर जिला, जो बंगालीर हूँ आधा ख्रिस्टियन नू रअनर, नेपालीर हूँ रअनर, बिहारीर हूँ रअनर। एम्है सोचना ने के जैसे नम्है भारत देश धर्मनिरपेक्ष देश हेके, अन्ने ने के एम हूँ एकअम धर्मन मनाआ ओंगदत। और धर्म तंग्है अड्डा नू रई, जाति संप्रदाय तंग्है अड्डा नू रई। धर्म माने ओन संगे धर्म और जाइत जोड़रआ पोल्ली, अन्ने एंग्है सोच हिसाब से बआ मने। तो कोनो आदिवासी धर्म कोड जदि मनो कालो, होले गन्ती ने हिन्दू नू रअनर का ने कुछ कुछ अड्डा नू कुँड़ुख़र हूँ मुस्लिम धर्म नू रअनर, इस्लाम धर्म नू का क्रिश्चियन रअनर। होले ई लोग आदिवासी नहीं है बअर की जदि सरकारी लेवल नू अगर अन्ने किसिम कुछ नियमावली अगर बंचा केरा, होले गा इसन फिर मुस्किल मनो कोना महा ढेर बग्गे आलर। एन्ने बेसे एंगा गे हनी लग्गी। आगे ए दोबारा कत्था बआ बेद्दन जे एन्ने किसिम मने ईद मनना चाहिए जिसमें कि जैसे कि धर्मनिरपेक्ष देश के आगे ती नेकएम हूँ एकअम धर्मन मनाआ ओंगनर, नेका गे एका जाएन अच्छा लग्गी। तो जाइत ती अपना अड्डा नू रई, आगे ती आदिवासी रई जो मन्नी मनो असन होरमर, अन्ती असन जुटरओर मनो, चाहे एकअम धर्म। जैसे कि एन्ने बग्गे गेच्छा ता कत्था मा बओन, एम्है अपना चाय बगान तन को। इसन हूँ आधार हिन्दू नू रअनर, आधार सरना नू रअनर, आधार क्रिश्चियन नू रअनर। लेकिन ई सरहुल गुट्ठी, परब गुट्ठी मनी का करम त्योहार गुट्ठी मनी होले होरमर ओन संगेम जुटनर का। और एन समिति के मेयर के बरअदन जे भी एकअम परिवार नू पुना ख़द्दी जनम गुट्ठी मनी, ई मरन गूटी नू, नम्है कुँड़ुख़र ही जे सांस्कृतिक का परंपरा रई, आ पद्धति तिकिम हुरमी मने संपन्न मनी। एंग्है जे इस्तान ईरकादन अदिन बआलदन, खाली ई फरक ईरम पड़ा रई, सरना वालर सरना हिसाब ती तम्है पूजन विधि पूरा रअनर और क्रिश्चियन वालर क्रिश्चियन विधि ती पूजन विधि पूरा रअनर, फरक ईरम पड़ा रई। लेकिन ये आदिवासी परंपरा का कुँड़ुख़ परंपरा बओन सांस्कृतिक नेग दस्तूर गुट्ठी गा उर्मी आदिम चलरआ लगी। मड़वा गड़ना बेंजा पही नू, दुब्बा घासी गुट्ठी एन्दरा एन्दरा लग्गी, साल अतख़ा गुट्ठी लग्गी, इबड़ा अबड़ा गा पुच्चा परंपरा ही आ दस्तूर ती चलरआ लगी। तो एंग्है सोचना है कि जे जाइत ही पहचान धरम ती मल मन्नी, जाइत ही पहचान मने सांस्कृतिक रीति रिवाज जीवन शैली ती अदी पहचान मनी। एंग्है सोचना हिसाब, सही बआलदन का गलत बआलदन, अदिन बआ पोल्लोन। तो आ हिसाब ती के अक्कुन जब कोड बनो, एन्ने किसिम फ्यूचर ही बारे नू हूँ, तनिक से लेखे नम्है जे कोहाँ बअनर आर गे, अन्ने किसिम चिंता भावना ननर की, जिसमें कि ने हिंदू नू रअनर नम्है आदिवासी का, ने क्रिश्चियन नू रअनर का, ने और दूसरा धर्म नू हूँ रअनर, तो होरमा आदिवासी गे नेका हूँ असुविधा महा मना नेका भविष्य नू, से लेखान ती ई जिनिस जे बनाली अत्थु मनो कालो होले अच्छा मनो। मतलब अरे धर्म का आर गे सुविधा पड़ा लोग, एन्ने किसिम मनो कालो जे तुम लोग दूसरा धर्म में है तो तुम लोग को कुछ नहीं मिलेगा, तुम लोग आदिवासी नहीं है। असन ओन्टा भ्रम मन्ना कालो जे कि जो सरकारी फैसिलिटी ख़क्खा गे कि आदिवासी धर्म का सरना धर्म जे भी मनो अइय्या किर्रना पड़ा, से सिस्टम में से धर्म का माने इतरी। आंगे इचा बहुत जोर चिंता भावना नन्ना है जरूरत माने महसूस मना एंगा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। निंग्है सोचना बिल्कुल जायज रई, सही कत्था है कि आदिवासी बअना के मतलब अइय्या सिर्फ सरना धर्म मल्ला। सरना धर्म के अलावे बहुत अन्य धर्म जाति के आधार पर कई ठो आदिवासी रअनर, अन्य धर्म मन्नर और आदिवासी नू कई ठो धर्म रई, सरना धर्म रई, कोया पुनेम रई और एन्दरा एन्दरा। जो राजस्थान तरा काले मीनर गा पूरा हिंदू दिम धर्म मन्नर। और अन्नेम झारखंड नू बहुत, अइय्या पूरा इंडिया नू हूँ हिंदू और क्रिश्चियन नू बहुत आलर रअनर, बौद्ध नू हूँ रअनर, मुस्लिम नू हूँ रअनर। तो होरमा आदिवासी बआ ख़ने होरमा आदिवासी नू नमा गे ध्यान चिअना चाड़ रई कि एकअम किसिम की दिक्कत और मुश्किल नेका गे मल मना। तो जैसे निकोलस भैयस बआ लगियस कि अगर आदिवासी धर्म रअना होले दव मनो पैंस से, नाम होरमत आदिवासी धर्म लिखोत पैंस। लेकिन जे जनगणना 2011 के अनुसार झारखंड में विशेषकर 50% ती बग्गे रअनर आर ने क्या, माने दूसरा धर्म मन्नर। माने जे आदि धर्म बआ, प्रकृति बआ या सरना धर्म बआ, अदिन हटके जे मनाबअनर। आर रअनर 50% ती बग्गे। तो 50% ती बग्गे जे आलर रअनर आरिन नाम एन्देर आदिवासी धर्म लिखता अम्बोत। आर गा ईसाई रअनर तो ईसाई दिम लिखोर, हिंदू रअनर तो हिंदू दिम लिखोर आर, या और भी धर्म रअनर तो आर अदिम लिखोर, ने बचपन ती रअनर, आरिन ओंगरना मुश्किल रई, हन्ने आदिवासी धर्म अगर कोड ख़क्खरा होले कि आदिवासी धर्म नीम लिखा, काहे कि अक्कुन नया टेक्नोलॉजी के जमाना हिके, डाटा प्रोसेस बहुत अच्छा मनी, डाटा स्टोर भी बहुत अच्छा रई, कंप्यूटराइज रई, उर्मी ऑनलाइन रई, और जब नीन सेंसस नू रिकॉर्ड मनोई, तो सिर्फ नीन ओन्टा एकला धर्म चॉइस नना ओंगदय। चाहे तो आदिवासी धर्म रई, आदिवासी धर्म, या ईसाई नीन मना तो ईसाई धर्म, या फिर निंगा ईसाई धर्म मना तो अदिन निंगा अम्बना पड़ारो। फिर निंगा गे जे आदिवासी भी धर्म ख़क्खरकी रई, आदिवासी धर्म, अदिन निंगा गे टूड़ना पड़ारो। तो निंगा ईसाई धर्म अम्बरो कालो। और अगर आदिवासी धर्म, ईसाई धर्म लिखदय, तो कम से कम निंग्है जो आदिवासी धर्म रई, कोलम रई, आद निंग्है अम्बरो कालो। लेकिन गा, जैसे निकोलस भाईस बाचस कि एन, जाति और धर्म दोनों अलग चीज हिके। तो धर्म गा नाम आस्था खतरी नहीं आलदत, नेका धर्म मल्ला आर गे। तो अगर आदिवासी धर्म नीन मल हूँ लिखोय, ईसाई धर्म लिखचकय और जाति की कॉलम नू आदिवासी लिखचकय, तो निंग्है स्टेटस नू कोई परिवर्तन मल मनो। लेकिन दूसरा पक्ष नू रई कि अगर मान लीजिए कि आदिवासी धर्म नीन लिखदय, आदिवासी धर्म कोड ख़क्खरा, होले नीन अगर आदिवासी धर्म लिखचकय होले ईसाई धर्म पोल्ले लिखा। वो ओन्टा तो चॉइस नन्ना पड़ारो निंगा गे। तो आ बीरी निंगा गे दिक्कत मनो कालो। और मान लीजिए कि नीन ईसाई धर्म या हिंदू धर्म लिखचकय, होले ख़ोख़ा नू बओर जैसे आनंद कुजूर भाईस बाचस, ई ख़ोख़ा नू दिक्कत मनो कालो। आ जे आदिवासी धर्म ने लिखोर, आर बओर कि अरे ईस गा ईसाई धर्म हिकदस, ईस गा हिंदू धर्म हिकदस, ईस गा आदिवासी धर्म मल लिखदस। तो आ बीरी निंगन बओर कि ईस गा आदिवासी मलदस, धर्मन अम्बियस चिच्चस आदिवासी धर्मन। तो ये दिक्कत मनो कालो। औंगे ना, काहे कि नीन सेंसस नू दो धर्म गा लिखा पोल्लदय, या तो नीन आदिवासी धर्म लिखा, या ईसाई लिखा, हिंदू लिखा। ओन्टा स्टेटस चिअना पड़ारो निंगा धर्म गे। जाति गे भले नीन लिखा ओंगदय कि एन आदिवासी हिकदन, सबकास्ट नू रओ लिखा ओंगदय। तो ई सब तकनीकी दिक्कत रई, इबड़न हुरमी नमा गे सोच बूझ करके जन समर्थन चिअना चाहिए। एंगा गे तो सरना धर्म नू आपत्ति मल्ला। आपत्ति मल्ला काहे कि सरना धर्म जे रई, एक तो झारखंड नू हुरमी ती बग्गे नम्है कुँड़ुख़र रअनर, कुँड़ुख़ होने के नाते हूँ सपोर्ट नन्ना चाहिए। लेकिन एक सरना धर्म अगर ख़क्खरई, तो सरना भाईर गे ख़क्खरआ लगी, या प्राकृतिक धर्म नू गे ख़क्खरआ लगी। ने ईसाई धर्म नू रअनर, हिंदू धर्म नू रअनर, आर गा हिंदू या ईसाई दिम लिखोर। अरे कोई दिक्कत मल्ला, जाति नू आदिवासी लिखा ओंगदय, सबकास्ट नू रओ लिखा ओंगदय, निंग्है स्टेटस नू कोई फरक मल पड़ारो। लेकिन आदिवासी धर्म ख़क्खरा होलेम दिक्कत मनो। एन्देरगे दिक्कत मनो कि नीन आदिवासी हिकदय और ईसाई धर्म लिखालदय, हिंदू धर्म लिखालदय, आदिवासी धर्म का लिखा पोल्लय, और लिखचका निंग्है ईसाई धर्म केरा, हिंदू धर्म केरा, और ईसाई धर्म लिखचका होले आदिवासी धर्म केरा। तो अभी भी एन आदिवासी आलर बओर कि भाई, नीन ईसाई धर्म मनदय, आदिवासी धर्म का मना मनदय। तो दिक्कत मनो कालो आगे। तो ई लेखा चौगुर्दी नमा गे सोचना चाहिए और उचित मने कोई ऐसा धर्म मनना चाहिए कि नेका गे हूँ तकलीफ और दिक्कत मा मनो और नम्है आदिवासी एकता मने जिंदाबाद रआ ओंगो और नाम ओन्टा कम्युनिटी, ओन्टा आदिवासी भावना के लेके आगे बढ़रआ ओंगो। एंग्है एन्ने सोचना हिके। तो और देखिए इधर बआ बेद्दर होले। छोटे कुछ बआ बेद्दन। औंगे ती एंग्है हूँ सोचना रहचा, जिसमें कि एन हूँ जितना भी पत्र पत्रिका गुट्ठी, जितना भी थोड़े मोड़े एरदन गुट्ठी, आ हिसाब ती कि बग्गे गा हाईलाइट नू ई सरना धर्म ही दिकिम आदिवासी भितरे नू हाईलाइट नू इथरी, औंगे ती एन्देरगे सरना धर्म बाचका ती असन एका जैतन हूँ आद कत्थ मल नना लगी। आद ओन्टा धर्म ही नामे मंजा केरा, जैसे ईसाई धर्म का, हिंदू धर्म बा, किसिम। होले ई सरना धर्म ओन्टा मनी के होले एक असन जैतन आद कत्थ मल नना लगी। होले एने धर्म ही नामे कोलम नू एन, मान लिया एन सरना दिकिम टिक नंजकन, और अने जाति नू एन आदिवासी नंजकन, चाहे तो उराँव टिक नंजकन टिकन। एन्देरगे धर्मनिरपेक्ष देश हिके, औंगे ती कि आलर एकअम धर्मन मना ओंगनर, और एकअम जाति ही आलर मना ओंगनर। और डायरेक्ट इसन आदिवासी धर्म लिखिरकर होले जैसे अक्कुन की नीन बाचका जे आदिवासी धर्म नू नीन कोलम भरचका होले जो ईसाई धर्म मनदय होले आद केरा, दूसरा धर्म मनदय अबड़ा हूँ चइल केरा। और दुई ठो अड्डा नू गा हन्नी वाली कोलम भरना ही गा, हन संभव मला, डाटा ओन्टे एकला स्टेटस दिकिम चिअना पड़ारो। औंगे ती एंग्है छोटे सोच नू, छोटे बुद्धि नू एन बअदन गा, आदिवासी सब जोड़अर ख़ने असन थोड़े प्रॉब्लम। अगर डायरेक्ट खाली सरना धर्म कोड एकला रई होले एंग्है ख्याल ती एन सोचदन। और कोहाँ बुद्धिजीवी एन्दरा बओर अदिन गा बआ पोल्लदन। सरना धर्म कोड एकला जे रओ होले एंग्है ख्याल ती लग्गी आद ठीके मनो। एंग्है ख्याल ती लग्गी। एंग्है होन्नेम सोचना रई, चाहे सरना धर्म रआ, चाहे आदि धर्म रआ, चाहे प्राकृतिक धर्म रआ, माने आदिवासी धर्म के अलावे दूसरा कोई भी नामे नम्है अन्ने आलर गे, ने दूसरा धर्म, ईसाई, हिंदू, मुस्लिम गुट्ठी, मल्लर आर गे ख़क्खरआ लगी, तो ई बहुत दव कत्था हिके, और आर गे ओन्टा धार्मिक पहचान मना ओंगो, नम्है कुँड़ुख़र गे, और अइनु नेका गे प्रॉब्लम मल मनो। नीन ईसाई रअदय तो ईसाई में लिखोय, अगर सरना धर्म ख़क्खरई तो सरना धर्म लिखोय, लेकिन आदिवासी कोलम नू नीन आदिवासी लिखोय, सब कास्ट नू उराँव लिखोय। कोई हर्जा मल्ला, कोई नुकसान मल्ला इत्रु। लेकिन अगर आदिवासी धर्म मनी तो अइय्या प्रॉब्लम मनो, दिक्कत मनो। और आ बीरी आलर सवाल ननोर कि नीन अगर ईसाई लिखादय और आदिवासी धर्म मा लिखादय, तो मने नीन आदिवासी धर्म मनदय। भविष्य नू बहुत क्रिएट मनो को नम्है नेक्स्ट जनरेशन आलर गे। आपस में लड़ाई और आदिवासी नू, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, आदिवासी नू। तो ये बहुत प्रॉब्लम मनो कालो, क्रिएट मनो कालो, और दिक्कत मना ओंगी कॉन्स्टिट्यूशन के लेकर के, या तो जे सुविधा है, सरकारी सुविधा रई, हर चीज नू दिक्कत मनो। भले आदिवासी का खून ती आदिवासी हिकनर, चाहे निंग्है सुविधा ख़क्खरओ, चाहे मा ख़क्खरओ, आद गा नीन आदिवासी दिम रओ। इदिन ने हूँ, सरकार हूँ पोल्ली नना, ना एकअम आलर हूँ पोल्लोर निंगन छिंडा। निंग्है नू जे डीएनए रई, खून रई, आदिवासी खून बआ लगी, नेचर नू रई, हुरमी चीज नू रई। अदिन ई सरकारी सुविधा और ई आरक्षण और ई कॉन्स्टिट्यूशन गुट्ठी ने हूँ पोल्लोर छिंडा, अदने आदिवासी नू कुन्दुरकन आदिवासी दिम रओ। तो एंगा गे गा विशेष व्यक्तिगत रूप ते कोई धर्म नू, चाहे सरना रओ, अद्दी धर्म रओ, प्राकृतिक धर्म रओ, कोई दिक्कत मल्ला, लेकिन थोड़ा सा दिक्कत एंगा बुझारई आदिवासी धर्म।